एगो गाना बा होली के सुना दी। सुनाई होली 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 तो 2 फरवरी के बाद गावल जाला, बाकी अभी गा दे तनी के यूट्यूब वाला भाई हमर खुश हो यही पर 2 फरवरी मान लेवे के बा। अरे उंघाई आवता हो उंघाई आवता ए शिवानी भौजी ए का कहि मंच पर शिवानी भौजी कहाँ बड़ू आ जा। होलिया में भौजाई के उंघाई आवता होलिया में भौजाई के उंघाई आवता हो उंघाई आवता उंघाई आवता हो उंघाई आवता फगुआ में भौजाई के उंघाई आवता होलिया में भौजाई के उंघाई और का 4 बजे भोर में पुरुआ जो बैठे के 4 बजे भोर सुत जाली ढाबा में ही भाई जी के लेके भाई जी के लेके हो भाई जी हर चूनर से ले कर भाई आवता हर चूनर से ले कर भाई आवता भगुआ में भौजाई के भाई आवता होलिया में भौजाई के और बैठक खानी प्रियंका जी एगो बात कही के हां जी और सब कलाकार के सोनू भैया स्वागत करबी है बात कहल जाई का हमार प्रियंका तिवारी भी आई गाड़ी हां जी जोड़ी बनल हो दुल्हा दुल्हन के समधि समधि के ना जोड़ी बनल हो दुल्हा दुल्हन के समधि समधि जनकपुर नगरिया से आईली तिलकवा देखे खाती जुटल बाड़े सौंसे इलाकवा खुशी हो तो बाटे आ सोनू भैया के दुआर यानी गोलू राजा के दुआर खुशी हो तो बाटे देखी ऐसन सीन के दुल्हा दुल्हन के ना जोड़ी बनल रहो दुल्हा दुल्हन अरे जोड़िया बनल रहो दुल्हा दुल्हन के समधि समधि के ना जोड़ी बनल रहो चाचा समधि समधि के जोड़ी बनल रहो दुल्हा ड्यूटी के जे पक्का रहला उ काम करेला जीवन में ओकर गीत सुनले रहनी है वो कलाकार को भी अपना गीत संगीत से पीछे नहीं के हटल निमन बात तो दुनिया कहेला सही बात ही है बा विरासत यादव जी कही ना हाथ बनी हेलो तब तो करुआ तेल बाएं हाथ में है नो मेजर में वाह वाह सुना इधर आइए आप है जो जो बांग्लादेश ले लिया। मैं आपको पहचानता नहीं हूँ मैडम नहीं अरे भाई पहचान ले बराबर। लेकिन थोड़ा सा पीछे बैठना पड़ेगा थोड़ा सा सही पीछे खसकिए। तनी हाला कम करिए कहिए एक्सीडेंट में मर जे मर दे गीत ना सुनाई तो जियल धिकार बा हां जी कोनो हमरे पर घर दुआर चलत है उनकर जीजा जी पोस्ट ऑफिस में बाड़े उनकर दीदिया टीचर है हां जी अगर फुआ नर सही से मैं आपको जानता नहीं हूँ मैडम क्षमा करना अरे भी आई है वहां से। मैं आपको इन नौजवानों के लिए थोड़ा सा रेस्ट दे रहा हूँ आप बैठ कर बस आनंद लो सही आपको समय दिया जाएगा मात्र 20 मिनट मेरे गीतों के बाद ताकि आप कुछ ऐसे गीतों पर डांस कर सकें जो मेरे सारे भाई खुश हो जाए।
जैसे कि इतना भीड़ में हम ना रही ना ना अब रेस्ट कल प्रोग्राम खत्म हो जाए के बाद तरह हमारा से बाउंसर तो कहे लगे भाई काहे नहीं खो पूछत हमनी के हाँ जी कने के मर्दे हाथों तो है बेसिन में जाइले तो तू लोग पीछे लग जाए हाँ हमनी के देहाती आज नहीं जातना बर्दाश्त ना होई गलती भैया विरासत यादव जी भाई